जय जोहार संगवारी हो, मोर नाव स्वेच्छा साहू हे। आजकल दादी अउ नानी के कहानी नंदावत हे, फेर आप मन संसो झन करव। आज आप मन कहानी सुनहू मोर डोकरी दाई मने मोर दादी ले। सबले पहिली दादी, आप जम्मो झन ला अपन नाम बता देव, ओकर बाद हमन आप मन ले कहानी सुनबो। जय जोहार संगवारी हो, मैं अपन नतनी ला कहानी सुनात हूँ, ओकर संग संग सब्बो झन ला कहानी सुनात हूँ हमर गोठ में। ले दादी, तब कहानी सुनाओ। ठीक हे। एक ठन साहूकार रहिस हे गाँव में, अउ किसान रहिस। हाँ। किसान ह अंधा अंधी रहिस हे। हाँ। अउ साहूकार अमीर आदमी। हाँ। किसान के एक बेटा रहिस, हाँ, अउ साहूकार के बेटी। हाँ। दोनों झन दोस्ती हो गे स्कूल में पढ़त पढ़त। हाँ। तब दोनों झन दोस्ती हो गे पढ़त पढ़त, बहुत दिन हो गे। हाँ। तो ओमन शादी करना चाहत रहिस हे लड़की लड़का मन ह। हाँ। ओकर बाद ओमन अपन अपन माँ बाप ला बताइस। हाँ। साहूकार ला त मंजूर नहीं रहिस, काबर कि वो गरीब किसान हरे। हाँ। ना, वो किसान ला भी मंजूर नहीं रहिस कि काबर कि वो अमीर घर के बेटी हरे। हाँ। हमर घर कैसे चलही, ऐसे करके। हाँ। फिर एक दिन अपन अपन माँ बाप ला बताइस, तब बोलथे, "नहीं, हमन शादी करबो दोनों च कोई।" हाँ। गरीब किसान के बेटा हा हाँ। वरदानी पुत्र रहिस। हाँ। वरदान में मिले रहिस ओला। हाँ। तो वो का कथे, "तोर बेटा के शादी होही, तब वो खतम हो जही," ऐसे करके। हाँ। ठीक हे। एकर बाद में अब ओमन दोनों झन डिसाइड कर लिस कि हमन शादी करबो दोनों च कोई। फिर अब साहूकार भी नहीं मना कर सकिस अपन बेटी ला, ना किसान भी मना नहीं कर सकिस अपन बेटा ला। हाँ। दोनों के ओमन ह शादी हो गे। हाँ। शादी होए के बाद भी अब एक दिन ऐसे होइस कि किसान के बेटा ह खतम हो गे। हाँ। यमराज आइस, अब वो जानत रहिस हे भगवान के ये हरे, यमराज आइस तो कथे किसान के बेटा खतम हो गे, लेगे ओकर प्राण ला लूट के। हाँ। अब साहूकार के बेटी ह अब का कथे, "अब तो मोर पति खतम हो गे, अब मैं कैसे करहूँ?" हाँ। फिर सोचे ल पड़िस, ओकर मुर्दा करा बैठे रहिस ओहा। बहुत देर तक सोचत सोचत, फिर सोचथे, "अब मैं रहि के का करहूँ एकर साथ में?" हाँ। शादी होइस हे, 2-4 दिन होइस हे, खतम हो गे, तब एकर साथ में रहि के का करहूँ मैं हा? हाँ। फिर सोचथे, "यमराज ह त लेके जात हे मोर पति ला।" हाँ। अब मैं ओकर पीछे, पीछा, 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 पीछे करन लगिस। हाँ। यमराज ह देखथे, "अरे, मैं तो लड़का ला लेके आत हूँ, एकर बहू ला लेके नहीं आत हूँ।" हाँ। "तो एला काबर ले घूमे हा?" हाँ। ओला बोलथे, "ते जा बेटी, ते अपन घर चल जा।" हाँ। तो वो बोलथे लड़की हा, "यमराज, मोर पति ला ते लेके जात हस, हाँ। तब मैं घर जाके का करहूँ?" हाँ। ऐसे करके। हाँ। फिर बोलथे, "ते वरदान मांग ले बेटी, हाँ। कुछ भी वरदान मांग ले, मैं तोला वरदान दूहूँ।" हाँ। तब बोलथे ओकर बीवी हा, "मैं वरदान ले का करहूँ, जब मोर पति नहीं रही तो मैं वरदान ले का करहूँ?" हाँ। फिर जाते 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 बहुत दूर चल देथे। हाँ। ओकर बाद में बोलथे, "जा बेटी, ते घर जा," ऐसे कथे। हाँ। "नहीं जाऊँ, मैं घर नहीं जाऊँ, मोर पति ला जिहाँ लेगबे तिहाँ मैं तोर साथे साथ जाहूँ।" हाँ। ऐसे करथे। तो फिर धरती ले ऊपर गिस आकाश लोक में, फिर हाँ। ओकर ले नहीं, वो अग्नि लोक में गिस। हाँ। अग्नि लोक में गिस, तब फिर कथे, "अब ते ओतना दूर ले मोर पीछा करत करत आ गे हस। हाँ। अब ए पार तो अग्नि लोक हे, हाँ। ए पार तो मोर पीछा नहीं कर सकत, ते अग्नि में जल के मर जाबे," ऐसे कथे। हाँ। "ठीक है, मैं जल के मर जाहूँ, वहाँ तक मोर फिकर मत कर ते हा, लेकिन मैं जाहूँ तो मोर पतिच के साथ में जाहूँ।" हाँ। फिर कथे, "नहीं बेटी, ते ह वरदान मांग ले।" हाँ। सास ससुर मन ह अपन पोता ला हाँ। सोन के थाली में खाना खिलात देखे ओला। हाँ। का बोलिस? "मोर सास ससुर मन ह अपन नाती ला सोन के थाली में खाना खिलात ओला देखे।" "हाव," किहिस बेटी। हाँ। यमराज तो हाव किहिस। अब बोलथे, "ते जा बेटी घर," कथे। अब यमराज ह कथे ओला, "ते जा घर।" त यमराज ला बोलथे, हाँ। "यमराज, ते मोला वरदान तो दे हस, हाँ। लेकिन सोचेस नहीं हस ते का मांगे हों तेला। हाँ। अउ ते तो दे डरेस।" हाँ। "त का मांगेस बेटी?" ऐसे कथे, फेर पूछथे ओला। हाँ। "मैं बोले हूँ यमराज, मोर सास ससुर मन ह हाँ। अपन नाती ला हाँ। सोन के थाली में खाना खिलात देखे।" हाँ। ऐसे कहिके। त हाँ, दे देंव, ऐसे कथे। वरदान तो दे देंव तोला, ऐसे कथे। अब जा घर, कथे। यमराज ते वरदान तो दे देस मोला, मांग डरे हूँ, लेकिन तोर होश हावे त नहीं हे। मोर सास ससुर मन तो अंधरी अंधरा हे। हाँ। अब मोर पति तो मर गे। हाँ। अब मोर कोख से बच्चा कहाँ लही? हाँ। मोर सास ससुर के नाती कहाँ लही? हाँ। अब मोर सास ससुर मन बहुते गरीब हे। हाँ। अब ते सोच एकर ला, अइसे कथे। हाँ। अब यमराज तो रहिस, मुड़ धर के बइठ गे वो। हाँ। मुड़ धर के बइठ गे, अरे, मैं तो वरदान तो दे डरे हूँ, हाँ। लेकिन एला निभाए ल पड़ही। हाँ। अब कइसे करूँ कथे। ठीक हे बेटी, अब तेहर तो वरदान मांग रहे हस, सब मैं दे डरे हूँ। हाँ। ओला निभाए ल पड़ही। जा ते अपन घर लहुट जा, तोर पति ह जिंदा हो जाही कथे। हाँ। ठीक हे, मैं घर लहुटत हूँ, लेकिन मोर पति ल जीवित करे ल पड़ही तोला। हाँ। मोर पति के संग संग मोर सास ससुर मन के आँख भी आ जाए। हाँ। तब मानहूँ, अइसे कथे। ठीक हे, अइसे कथे। अब घर तो अइस ओहा। हाँ। घर अइस तो ओकर सास ससुर मन ह रोवत रहय। हाँ। त मोर बहू ह त मोला छोड़ के चल दिस बेटा के साथे साथ पीछे पीछे। हाँ। अइसे करके त ओमन रोवत रहय। तब फेर कथे, "माँ बाबूजी, तुमन रो मत, हाँ। चुप हो जाओ," अइसे कथे। त कइसे गोठियाथस बहू तेहा, रो मत, चुप हो जा कहिके, ते कहाँ गे रहेस अउ कहाँ ले आथस लहुट के? हाँ। तब मेंहा गे रहेंव यमराज के पीछे पीछे। हाँ। अब तुमन रो मत, हमर पति ह मरे नइ हे। हाँ। तुँहर बेटा ह अउ हमर पति ह मरे नइ हे। हाँ। कइसे बोलथस बेटी तेहा, कइसे बोलथस कथे। नहीं, मैं सच बोलत हूँ, अइसे कथे। एक आध घंटा तुमन ह चुपचाप शांत बइठो, ठीक हो जाही, सब ठीक हो जाही, अइसे कथे। ठीक हे, अब 1 घंटा शांत बइठिस ओमन ह। हाँ। फेर अब ओकर बेटा ह थोड़ा श्वास आइस, हड़बड़ाइस, तब फेर उठथे, ओढ़ाय रहय कंबल वंबल, नया नया कपड़ा ओढ़ाय रहय ओला, तेला निकालिस, निकाल के अइसे रखिस, फिर देखथे उठ के बइठ जाथे ओकर बेटा ह। फिर पूछथे, "माँ बाबूजी, तुमन काबर रोवत हो?" त ओकर बेटा जब सो के उठथे ना, हाँ। त अपन माँ बाबू ल देखथे, एकदम गदगद हो जाथे, गदगद हो जाथे, काबर के ओकर माँ बाप के आँखी नइ रहय। हाँ। दोनों झन आँख अंधा रहय। हाँ। अपन माँ बाप ला देखथे, गदगद हो जाथे, एकदम खुशी के मारे अपन माँ बाप के गला लग जाथे। तब फिर ओह ना ठीक हो जाथे, ओकर पति ह जीवित हो जाथे। हाँ। ओकर माँ बाप के आँखी ठीक हो जाथे। हाँ। तब फिर कथे, "चल ठीक हो गे।" अब दिन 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 गुजरत गिस बेटी। हाँ। फिर अब ओह, ओकर बहू ह गर्भवती हो गे। गर्भवती हो गे, फिर अच्छा से छोटा से नन्हा बाल गोपाल आइस ओकर घर में। हाँ। फिर अपने आप ओकर घर में धन दोगानी सब भर गे। अब फिर ऐसे दिन आ गे ओकर घर में, ओकर नाती के मुँह जूठी होइस ना, हाँ। इतना बड़ा सोना के थाली, गिलास, उसमें भर के ओकर नाती के मुँह जूठी करिस। हाँ। ये रहिसे साहूकार अउ गरीब किसान के कहानी बेटी। ओकर माँ बाप मन खुश हो गे। हाँ। लड़का के माँ बाप मन खुश हो गे, लक्ष्मी मोला बहू मिल गे। अउ लड़की के माँ बाप मन भी सोचिस, बेटी लक्ष्मी हे, हाँ। ओकर घर में जाके ओकर घर ला भर दिस। दार भात चुर गे बेटी, मोर कहानी पुर गे। हाँ। संगवारी हो, आप मन ला मोर दादी के कहानी कइसे लगिस, एला कमेंट करके जरूर बतावव। हम अइसे कहानी किस्सा लेके अउ आबो दादी के संग। तब तक बर हमला देवव विदा। जय जोहार।